एठी ओहो जेजे बापा तुम कहीं डिस्टर्ब करछ कहलो मु पूरा नाच शिखुची कॉलेज फंक्शन 7 दिन रहिला कॉलेज फंक्शन अब 7 दिन रहिला जे कॉलेज फंक्शन संगे नाचर संपर्क कोन हयो ता ना परा कॉलेज नोटिस बोर्ड बाहरची ताकू नाचिया को पड़िबो आ मो नाती यदि नाची न पारला लोके ताकू देखि हसिबेनी ए नाच देखि लोक तो खाली हसिबेनी स्टेज ऊपर को 50 अंडा 50 टमाटर डबल आसीबो डबल जाऊ न सेमती कहबनी एई नाच नाची मु स्कूल रे फर्स्ट प्राइज पाइथिली गलानी से जमाना गलानी तमे जेमती स्कूल जमाना रासी जेजेमा हे गलानी ए नाच भी सेमती जेजेमा हे गलानी जेजेमा तू जमा जेजे बापा कथा सुन ना तू मते नाच सिखेलु नाच शिखिबु तो अरे कॉलेजिया नाच शिखिबु तो अब जेजेमा कोन सिखेबो लाଗୁଛି ମତେ ଛାନିଆ ଏ ପାଖେ କୁଅ ଏ ପାଖେ ଖାଇ ବାଟ ଚକିଛି ଶଙ୍ଖି ବିଲେଇ କୁଆଡେ ଗଲ ଯେ ନଈକୁ ପେଲି ଦେଇ ନିଶ ଉଠିଲାଣି ପାରୁନି ଜାଣି କୋଉଟା ଦୁଧ କୋଉଟା ପାଣି ସିକେରା ଡଙ୍ଗାକୁ ଦେଖ ଆସିଛି ନାଚିବା ପାଇଁ चिन्हि नाही मते काहार मु पुआ काहार मु नाती नाचिकी जागा फटई दियंती पड़ुआ हेलाए धोती हाय हाय पड़ुआ हेलाए धोती अरे देखा सुतारा कखर बाड़ी भीतर पूरा कोला आगे दुआरे झुलुछि ताला पछक बाट मेला कुआरे गलो जे मते तो भालू धरे जानी ना हूँ सारे कामा काहे करू मिछे ड्रामा तो समर नाही जमा आलो करी दे तू मते क्षमा आमा
ଯିବା ପଳେଇ ଏ ପାଖେ କୂଅ ଏ ପାଖେ ଖାଇ ବାଟ ଜଗିଛି ଶଙ୍ଖି ବିଲେଇ କୁଆଡେ ଗଲ ଜେଜେ ନଈକୁ ପେଲି ଦେଇ ନଈକୁ ପେଲି ଦେଇ ଜେଜେ